प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के आराधना करके मीराबाई ह, ठीक हे, कतको प्रयास करिस राणा ह, लेकिन वो पति मर गे, लेकिन मीराबाई आज ले अमर हे ना। तो भगवान ल जे अपन बनाथे, वो जीवात्मा मरे नहीं, वो अमर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर दे दे, ओकर सउत कहाथे, केसनी हा। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक झन बेटा बड़े होही, वो राजा बनही, अउ मोर 60,000 बेटा होही, ते मन सब का दास बनही। त एक काम करो, ये सउते मर जाय अउ बेटा घलोक मर जाय, तेकर ले गर्भवती हे, त ओकर दूध में जहर डार दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कइसे? दूध ला दीन गा, अउ दूध ला दिस ना, तब पियत रहा, आधा ल पिए रहा, त एक झन दासी दया म बता डारिस, बहिनी, हाँ, तोर दूध में जहर डार दे हे रानी दई। अब भाई के वो नहीं, लइका नी बाँचे, न तहू नी बाँचस, पी तो डार रहा हे बिचारी, रोए लग गे गा, हे भगवान, मैं एला बहिनी समझत हँव, अब भवसागर में मोर बेटा जनम नी आहे, तेकर बर ये जहर महुरा घोरवा के मोला पिया दिस, कइसे करँव मालिक, तिही बचाने वाला, तिही केहे हा कि मोला पुत्र मिलही कहिके, तब कइसे करँव? तो शिव जी के आराधना करे लग गे। हलाहल जहर ल पी दे मालिक, अब तिही केहे रहे कि मोला पुत्र होही कहिके, अब ते मारने वाला, बचाने वाला ते हरस, ते महाकाल अस, कहिके शिव जी के नाम जाप करे लग गे गा, बइठ के माला धर के। अब ये लइका मरे चाहे मैं मरँव, हे नी, ते जान, तोर ऊपर सौंप देहूँ। ते तो विश्व के हलाहल जहर ल पियइया अस। अब ते चाहबे त मैं बाँच जाहूँ, अब ते चाहबे त मर जाहूँ, काबर तिही महाकाल अस। हाथ ऊपर जोरदार, हमरो पीछे में काल ह दौड़त हे, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। भोरहा मत रबे, हमन अतका दिन जीबो कहि। कइसे? हाँ? देवारी के हाथ ले नी बाँचेन त। कोई जानत हे ते? कोई नहीं जाने दादा, हे नी? भगवान कब लेके जाही, कब का ठिकाना हे? ओकर बर देवारी लागे, न जेठौनी लागे, न वह लक्ष्मी पूजा लागे, न खिचड़ी। वो खिचड़ी खात खात चल दिस। खिचड़ी ल खाइस, गय बहिनी, कइसे करबे? हाँ? कई झन देवारी के दिन रेंग देथे। ओकर समय हे का? नहीं हे दादा, ओकर बर मुहूर्त लागे, न कहीं लागे, आगे बलावा, त तोला जाना पड़ही, ये बात। त कम से कम सत्कार करते रहो, भगवान के नाम गाते रहो, झूम जाओ, ताली बजाओ। रात भर सुमति माता माला जाप करे लग गे, जहर ल दे रहा ते असर नहीं होइस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर शिव जी के नाम हे तो अमृत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा, राम नाम अमृत सबको पिला जा। ते शिव जी के दरबार में जाके देख, कतको कसमल जहर रही नहीं, ते अमृत के बरोबर हो जाही। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी शिव भक्ति अतका बढ़ गे हे, इतना पूजा चलत हे शंकर जी के। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरथे, वो शंकर जी चरचरा जात हे। हव। शंकर जी हमर कर WhatsApp कर रहे, देखो रे भैया, तुमन बोलइया हो कथा, हम पानी कांजी वाला, ये मन आगी बारत हे। इतना दिया बरथे, हाँ, उस मंदिर में दिया बारे के जगह नहीं रहा। हव, जहर के प्रभाव खतम हो गे। भगवान कइसे कृपा ते चंगा गा, न वो लड़का ल कोई प्रभाव परिस गर्भ में हे तेला, न वो महतारी ला। भगवान के कृपा देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका पैदा होइस ना, ओकरे नाम होइस असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम कई ठन बात ल गोठियात हे माता मन, ऐ बने बने होई, मोला नी लागत हे बहिनी, असमंजस हे तइसे लागत हे। हे नी, असंभव हे, असमंजस हे तइसे। ए जहर ल दे दे रहा हे, अउ जहर दे दे जान डारी। हाँ, छोटे रानी जहर दे दे, मोला नी बाँचे तइसे लागत हे। भले रानी कहीं नी होही, लेकिन कोन जनी वो गेदा लइका हे बहिनी, जहर महुरा कोनो बाँची हे, अइसे कहिके ओमन सोचत हे, मोला असमंजस। राजा ल घलोक पता लगिस, लेकिन अब बड़े घर के बड़े बात का कहाँ, यहू गर्भवती हे, एला जहर पिया डारे, एला सजा देत हों, तेकर लइका खतरा। एला कहत हों, त एकर जीवन खतरा हे, कइसे करंव? राजा धर्म संकट में हे, भगवान कइसे दया? हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 7 महीना होही त सधोरी के नियम। माता मन सधोरी नी खवाथे, इति खवाथो नी। अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सधोरी खवाए नी जाथो बेटी मई ला, 7 महीना होथे त, चल न बेटी, तोरो बहिनी आ, चल न कही, सधोरी खवाए ला, अउ सधोरी खवाए जरूर जाथे, लेकिन खवइया नी खाय, काबर? वो तो भुंजवा उंजवा बस्साथे ओला। हमर गांव डहर भाई, अब इहां झेलत हो तेला हमन का जानत। त गा, भूंजा उंजा बस्साथे गर्भवती ला, रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा चरचरात। हाँ, ओला देथे ओकर घर वाला, हे नहीं? हाँ, ले न बेटी खा, मैं नी खांव माँ, मोला बस्साथे ते। त बने त लागे हे अब, मैं नी खांव दई, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। वो स्वभाव हे। हाँ, उसने समझ के वो प्रेम से बोल। कई झन मन घर छुही नी रहा, नहीं, पाखल कोख में रथे। दरवाजा तीर तीर के अइसे कोख में, तहां समझ जा, एला कोन कोख? अउ बिलई विलई होही, वो बिलई नी होही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोंद सोंद लागथे माटी हा, अइसे मांजत रही त राख ल चांट देथे कई झन। कई प्रकार के ददा हमर गांव डहर भाई, अब एती हमन देखेच नहीं का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो वह पल्स चॉकलेट राखे रथे, पल्स वाला से खाथे, चुप रहे रथे। हाँ, रंग रंग के मिलत हे अब दुकान में, पहिली नी मिले। हाँ, अब पल्स चॉकलेट काम कर देथे छुही के, अम्मट अम्मट धमकाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, समय बीते लगे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना प्रसव होइस ना, गोरा नारा लइका, गोरा नारा लइका, महतारी लइका ल देखिस त ओकर जी जुड़ाइस, बेटा, तोला मारे बर जहर पहुरा दे दे रहिन, आज शिव जी कृपा होगे त बांच गे रे। पंडित देवता मन विचार करिन त ओ लइका के नाम रख दिन का? असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम असमंजस हो। कइसे? अब ये गर्भवती हे, लइका तो बने होगे, का का जहर दे रहे अउ दुखई हो, बांच गे, मैं बदनाम भर होंय। कइसे? त तहू गर्भवती हे, अउ दूसरा माता गर्भवती, तेकर बर गलत सोचबे त ते थोरे बने रहिबे। कइसे? 60,000 पुत्र के उत्पत्ति होना हे ओकर गर्भ से। हाँ, अतका दर्द होही ददा ओला। हाँ, दर्द बने नी, निभत नहीं हे, बड़ा कष्ट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र ओकरे गर्भ से जन्म लिस, काकर? केसनी गर्भ से। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बेटा के नाम असमंजस। हाँ, बड़े रानी के एकर बेटा मन 60,000 रहाय, अब बाढ़े लगे लइका मन, आठे पाठे सज्ञान होइन, जवान होइन ना, तब कहे लगे, मैं अश्वमेध यज्ञ करहूं, मोर पुत्र परिवार बढ़ गे, कृपा होगे भगवान के, यज्ञ करना हे। ये अब बड़े बेटा राजा बनाना हे, सोचिस गा, तेकर मन में कसमल रहाय, बड़े बेटा राजा बनही, अब मोर 60,000 बेटा मन का दास के काम करही, एकर मन में प्रतिशोध हे, ओकरे बर ओला जहर खवाय रहिस, लेकिन भगवान के कृपा हे, बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ करत रहाय, अउ यज्ञ करत रहाय त देवलोक ले कामधेनु गैया लाने रहाय। काबर? सहस्त्र धारा करवाय बर। हे नी, कामधेनु गैया पूजा होही, गौ माता पूजा होही, त अश्वमेध यज्ञ सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गौ माता पूजा करने वाला रहिन हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे। हाँ, अरे गौ माता पूजा इहां होगे, त देवलोक के संपदा का हे जी? तेकर ले, ए गौ माता ले गौ चोरा के कहे। देवता मन चोरा के ले गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौ माता ल खोजत हे गा, कहां हे कहिके। कइसे? जे दिन ओकर काम हे, ते दिन गौ माता नइ आही त नइ खोजबे। अउ देवारी दिन खिचड़ी खवाना हे, अउ दिन गौ माता कोठा ल भाग जाही त कइसे करबे? काला खवाबे? कुकुर ला? खोजे लागही कि ना भाई? अउ गौ माता पूजा करना हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे, अउ चोरा के ले गिन नहीं, तब खोजो रे, 60,000 लइका मन खोजे लग गे गा, छोटे रानी के गौ माता कहां चल दी? त चोरा के लेगत रहा अष्ट वसु मन कथे, इहां पकड़ा जबो ददा, ये तो 67,000 राजकुमार मन खोजत हे, त कइसे करा? त कपिल मुनि ह तपस्या करत रहा। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण का अवतार, कर्दम ऋषि अउ देवहूति के बेटा हे। ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण ते माला जाप करत हे, तपस्या में बइठे रहे ददा। तब कपिल मुनि के पाछू म गैया ल बांध दी, अउ अष्ट वसु मन अंतर ध्यान हो गे गा। 60,000 राजकुमार मन हा आइन ददा, देखिन ते साधु पाछू म गैया बंधाय, वाह, ई साधु चोट्टा हे जी। अब पकड़ा गे तब आंखी मूंद के तपस्या करत, अब चोरी करे हे गौ माता ले, ढोंगी की दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बइठे रहा तपस्या म, तेला डोला दी, कपिल मुनि के तपस्या टूट गे, 60,000 लइका मन खड़े रहे हो, ओला अपशब्द कहाथे, ये साधु नइ होय, ये चोर हे। अब पाछू म बांधे रहे दूसरा, अब तपस्वी पुरुष हे, नारायण का अवतार हे, कपिल मुनि। आंख उघार के देखिस, ते 60,000 लइका चनचन ले लेसा गे गा। आगी बर गे, 60,000 लइका कपिल मुनि के श्राप से जल के राख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखा, दरिद्री में बेटा मांगे रहिस तेकर का होइस? 60,000 लइका मन मोर दास थोरे रही, राजा बनही कहात रहिसे, एके घांव चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जहर दे रिहिस मार दूहूं कहिके, ते लइका बांच गे, अउ जे मन राज करही कहात रहिन, ते मन चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में जात हव ना, त निर्मल भाव से मांगव, जे भाव से मांगबे, ओकर खंडन करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले 60,000 लइका मन एक महतारी के मन लेसा गे, एक झन महतारी के बेटा बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर ल दुख हो गे, हे भगवान, 67,000 लइका मोर, कइसे सब चंचल ले लेसा गे, का करंव? गांव के मन कथे, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले लेसा गे 60,000। हाँ, बेटा मन, तब बड़े रानी के आत्मा दुखे लगे, हे भगवान, का होइस? मोरो तो बेटा च हे। हाँ, चाहे ये बेटा होय, तो बेटा होय, मोरो तो बेटा च हे। रानी दुख होय लग गे। एक झन बेटा बांचे असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर जाके निवेदन करे लग गे, प्रभु, ये मोर बेटा मन गलती करिन अउ आपके श्राप से जल के राख हो गे। तेकर उद्धार कइसे होही गा? कथे, एक काम करो, सुरसरी गंगा के आराधना कराओ। अउ गंगा जब ये मृत्यु लोक में आही, तब पितृ तर्पण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोर बेटा मन ला मुक्ति मिलही जी। तब राजा सगर तपस्या कर डारिस, वहू मर गे। असमंजस तपस्या करिस, वहू मर गे। अंशुमान ओकर बेटा तपस्या करिस, वहू मर गे। दिलीप तपस्या करिस, वहू मर गे। ओकरे बेटा के नाव भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी गंगा के आराधना करत तपस्या में बइठे हे। एक दिन गंगा प्रकट हो गे दादा।